चलिए हनुमान जी महाराज देखिए रावण के फुलवारी में कुदल बनी रावण के लंका में देखिए कैसे लीला करतनी। आरे लंकावा में तो एगो लीला भइल भारी, तो लंकावा में एगो लीला भइल भारी। आरे लंकावा में एगो लीला भइल भारी। हनुमान जी महाराज देखिए पेट भर के कैसे भूख लागल बा और रावण के फल तुर के खाता नहीं, तब पेट के भीतर लागल भूखे वाला योगिया माता की आदि सल की चल दिल बगिया। आरे पेट के भीतर लागल भूखे वाला योगिया माता की आदि सल की चल दिल बगिया। तो बड़ी ढेर रहे पहरा, आरे बड़ी ढेर रही पहरा दारी हो, एगो लीला भइल भारी। लंकावा में एगो लीला भइल भारी। तब इतना बात सुनले लंकापति रावण सेना लोग की जाके बतैलक है, तो अक्षय कुमार अपना बबुआ की भेजले कि जाके वो बंदर के पकड़ के ले जावे ला। अक्षय कुमार गए हनुमान जी से युद्ध करे लगले। हनुमान जी महाराज उनकर के स्वर्ग में पहुंचा दिए। ओकरा बाद में सुनले मेघनाथ अइले हनुमान जी पर ब्रह्म अस्त्र चलवले, तो रावण के पुत्र अइले बड़ी चढ़ाई भइल हनुमान जी से भारी लड़ाई। हेलो हेलो चलिए बड़ा खुशी के बात में बड़ा सौभाग्य के बात में कि आज मोतिहारी से चल के लेडीज गायिका चांदनी राज और भोजपुरी स्टार गायिका गायक राम बली राज और रुआ लोग के नगर में रुआ लोग के गांव में आ रहा बानी लोग। हाँ कोनो गाना के स्टार बनी वहाँ के
तो हर माता बहन हर भक्त से आग्रह बा, निवेदन बा, प्रार्थना बा कि रउआ लोग ज्यादा से ज्यादा संख्या में पहुंच के शाम 7 बजे से लेडीज गायिका चांदनी राज और जेंट्स गायक राम बलिराज के रउआ लोग प्रोग्राम 7 बजे से सुनब। एक से एक प्रोग्राम रउआ लोग के सुने के मिली। तो अक्षय कति हले तो आर्य अक्षय कति हले तो नारी हो एगो लीला भइल भारी तलंकावा में एगो लीला भइल भारी। आरे लंकावा में एगो लीला